त अभी के बड़का खबर आथे बिहार ले। बिहार म बता दिन कि पूर्व केंद्रीय मंत्री रामविलास पासवान के लोक जनशक्ति पार्टी म दू फाड़ हो गए हे। रामविलास पासवान के भाई पशुपति पारस ह पांच सांसद मन लंग मिलके पार्टी म अपन अधिकार जमाए हे। अभी के बड़का खबर बिहार ले, जिहां लोक जनशक्ति पार्टी म दू फाड़ हो गए हे। बता दिन कि रामविलास पासवान के भाई पशुपति पारस ह पांच सांसद संग मिलके अब पार्टी म अपन अधिकार जताए हे। बिहार के राजनीति के बात करिन तो पाछू दिन अचानक नवा मोड़ आगू आए हे। लोक जनशक्ति पार्टी म टूट हो गए हे। ये मसला म सोमवार को पशुपति पारस ह प्रेस कॉन्फ्रेंस करिन। पशुपति पारस के कहना है कि हमर भाई चले गए हे, अब हम अकेला महसूस करत हन। बता दिन कि यही बीच चाचा पशुपति पारस ला मनाए बर चिराग पासवान ओकर घर पहुंचिस। चिराग पासवान ओकर घर के आगू करीब 25 मिनट तक इंतजार करिस, बार-बार कार म बैठ के हार्न बजाइस, मगर 25 मिनट तक चाचा के घर के दरवाजा नहीं खुलिस। बता दिन कि चाचा ला मनाए बर पहुंचे रहिस चिराग पासवान। तो लोक जनशक्ति पार्टी म फूट के खबर, दरार के खबर। बता दिन कि चिराग पासवान आज चाचा पशुपति पारस ल मनाए ओकर घर गए रहिस हे। साथ म एलजेपी बिहार के अध्यक्ष राजू तिवारी घलो मौजूद रहिस हे। तो एलजेपी म टूट के खबर, बिखराव के खबर। बता दिन कि चाचा पशुपति पारस ह पांच सांसद संग मन मिलके पार्टी म अपन अधिकार जमाए हे। जनता दल यू के साथ जाए वाला बात पर पशुपति पारस के कहना है कि मैं शुरुआत से ही एनडीए के संग म हूँ, हम एनडीए के संग म ही रहिबो। पशुपति पारस कहिस कि वह नीतीश कुमार ला एक अच्छा लीडर मानथे, विकास पुरुष घलोक बताइस नीतीश कुमार ला। बता दिन कि पशुपति पारस पाछू दिन लोकसभा स्पीकर ओम बिरला ला चिट्ठी लिख के पांचों सांसद ला अलग मान्यता देहे के मांग भी करिस हे। संगे संग खुद ला पार्टी लीडर बताइस हे। पशुपति पारस के कहना रहिस के वह स्पीकर के जवाब के इंतजार करत हे। बता दिन कि लोक जनशक्ति पार्टी ह बिहार के विधानसभा चुनाव से पहली एनडीए से अलग कर ले रहिस हे। हालांकि विधानसभा चुनाव म पार्टी के कोई खास प्रदर्शन नहीं रहिस हे। ऐसे म अब लंबे समय के बाद पशुपति पारस बड़का भूमिका म नजर आवत हे।